आ देखो जकी गाय की मैं बात करां बा आ गाय है, देखो इन सारा सही हो गया है, गुमड़ा होड़ा जका। ये सारा सूख गया, वो लगाणा ऊपर कर। गोली देणो। ये देखो, अरे गोली देणो, ओ भी, ओ देखो, ओ भी सही हो गयो। अरे एक ही बच्चा को होया तो वो भी सही हो गयो। ये देखो शरीर पर एक भी कोनी। ये देखो, इंगा पे सही होण लाग रहे। पशुआं सारां की होयो। राम राम जी सारा ने। राम राम, राम राम सारा। तो स्वागत है आपणे चैनल है एवरी टाइम लाभ पर। तो आज मैं वीडियो बणाऊं, मेरो तो कोनी हो स्वांस बणाण को वीडियो, लेकिन मम्मी काल का लाग रहा जिद करने, रात रोटी कोनी खाई, कि तू मेरे कहणे आ वीडियो बणा दे, मेरे कहणे आ वीडियो बणा दे, एक वीडियो बणा दे, कि मेरे कहणे कहणे। तू नी, तो आ वीडियो के मम्मी थे ही बता दियो। कल मैं गाय देखी, बास गई जना बास में बिंग एडा एडा गुमड़ बारे फूट गया। बा गात की बच्ची है बिंग दरड़ा इता इता। जिद बाद में तो जी को ठीक जान के बिंग इता इता दरड़ा हो रहा, मुंह माखरी बिंग बा फुटणा होनी, मुंह माखरी बिंग रस्सी आवी, पोटा में रस्सी आवी, बां बे दरड़ा होणा बिंग माऊ हाड दिखा। जन मम्मी को जी जी कीजियो घरां ती मम्मी नहीं तो रोटी खाई। के बी गा की डाढी दुर्गति होण लाग रही है, डाढी दुर्गति होण लाग रही है के। पहला माने कोनी ठा हो बी के होया, मैं वीडियो में दिखाई जना थे क्यों जना माने ठा लाग्यो बी रोग आ रह्यो है। मम्मी के आपन ठा लाग्यो बा ना मां बतायो तो आपा के इलाज करियो। तो भाई आपणी गा ठीक होगी तो आप ही और की नी बता दे। इयां करियो, दो टिक्की उलगी। नहीं, पहला तने लक्षण बताऊं बी के लक्षण जका घरां में ना है, बान कोनी ठा होसी। बी पहला आवे बुखार आवे पशु ने। लियाल पड़े। लियाल पड़े मुंह के माऊ। मारे इन बुखार है, मैं सोच्यो ई सीधो ही है बुखार, वो आई जाए पशु में, मां बरसे कोई मच्छर मुच्छर खा गया, बुखार हो गयो। तो इयां कोनी वो लक्षण मिंगा, मुंह मु लियाल पड़सी, मुंह सूजड़ो जिसी ज्यों आपा नी बुखार आ जना अपणो मुंह सूज जावे। तो बी गा को ही मुंह सूजड़ो है, बी मुंह मु लियाल पड़े। लियाल पड़े, फिर 2-3 दिन चरी कोनी। चरे ना दूध तो 2-3 दिन चरी कोनी। लियाल पड़ती। फिर मैं बिन कण किंगे कहणा धोइन धाइन दी। धोइन दी, दो एवल की गोली और एक हरेड़ो कैप्सूल। जो हरे पत्ता वाला कैप्सूल है ना, डाइक्लोविन के बोले, तो गांव में तो लोग समझ जाए, हरे पत्ता वाली गोली क्या है बिना एवल गोली। तो दो एवल गोली और एक हरे पत्ता वालो वो कैप्सूल, बे मिला के बी गा ने दियो, तो बी बुखार 6-7 दिन रहसी, तो 6-7 दिन थन 8 दिन के दोनों टाइम या एक गोली देणी है गा ने। सही जी। जे सही। कोई फूटे नी, तो बी पर कालियो तेल लगा दियो। हाँ, फूटे तो कालियो तेल लगा दियो, नहीं तो मैं तो कालियो तेल को लगायो, नीम नी, अब कई कह बी नीम के पाणी नुआओ। नुआणी तो है ही कोनी गा ने। मैं आऊँ तो ही रात ने गा ने मां बांधता, बारे तो मैं गा ने राखता ही कोनी आ। ये रात ने मैं आ गयो तो ही खड़े हो गए गा ने मां बांध। मैं ध्यान बहुत रख्यो, बी बजी मारी गा सही हुई है। तो बी गा को भी, हाँ, थोड़ो बहुत, थोड़ो बहुत सारां गे है, मारे पशुआं गे होयो, थोड़ो थोड़ो बांगे सारां गे अब सही है। तो नुआणी बिन कोनी, लोगां का गलती करना रे, लोग नुआण लाग रहे, नुआणी कोनी बिन। नीम ने उकालनो है, एन उकाल उकाल के नीम ने बिन वो या जाडो जाडो बन जाए पेस्ट सो, तो वो ही पेस्ट ने भी पूरे शरीर पर लगा देणा, जठे जठे गुमड़ी ओड़े बठे लगा देणा, तो पूरे शरीर पे लगाओ, तो वा और ही अच्छी बात है। ए लगाइयो और बे गोली देइयो थे। गोली तो चूकी ही ना। हाँ, गोली तो चूकी ही ना बिल्कुल भी। दूध तो सूखेगो एकर। हाँ, दूध सूख जाएगो, मारी गा भी दूध सूखी है नी। अब फिर तो पाछी देण लागी, क्योंकि इनमें गुमड़िया सारे ही बिंगे थणा कने सारे ही शरीर पर सारे ही हो गया, अभी ज्यों बाद दूध सूखी। और रोग सागी कोरोना है कि कोरोना की कोई दवाई कोनी, ज्यों इंगी दवाई कोनी। बिया डॉक्टर ने बुलाओ, डॉक्टर टिक्का लगासी थाने। मैं ही डॉक्टर ने बुलायो, डॉक्टर आगे आ ई बात बोली, बिंग कोई टिक्को तो है कोनी। बाकी थे देसी इलाज करो, देसी इलाज हूँ पशु ठीक होण लाग रियो है। तो थे बे इलाज करो, टिक्का लगाणा तो मैं टिक्को लगा देस्या, कोई मोटी बात कोनी इमा, लेकिन इंग टिक्को कोई है ही कोनी, जिया कोरोना का कोनी हो। मियां। अरे एक बोलो ध्यान रखियो जको ए पशु दूसरे पशु पे, हाँ, जे गा गे है तो फिर वो भी चांस है बिंगा, बीमी जको बच्चो है नी गा गो, तो बीमी होण को पूरो पूरो चांस है, बीमी हुसी हो। बिन आधी गोली दे राखी। हाँ, बी पशु ने आधी गोली दे राखी। रोग आवे कि यहाँ के बोली कमजोरी हुवे नी पशु में, बिन थोड़ा ज्यादा चपेट में आ जाए वो। बस वो सागण ती बात है, जे इंसान में क्या होंदा नी, इम्यूनिटी सिस्टम कमजोर है, कि जने कोरोना की चपेट में आवे, तो वो सागण ती बात बांग माई, पशुआं माई, इम्यूनिटी कियां बढ़ाई जाए पशु की, और मैं कियां बढ़ाई के दियो बिने, तो बा वीडियो मैं काल अपलोड करस्यां, तो बा थे काल देख लियो, और जे की पूछणो है, तो पूछ लियो, बता दिया। बता देस्यां, थे मारे पशुआं करियो जको, हाँ, जको मैं करियो हमारे पशु के, वो मैं थाने बता देस्यां, भी वो मैं के करियो और के बजे हूँ ठीक हुई। होया मारा नाना मोटा सारा हाँ, होया मारा सारा ही पशुआं का, पांच छह पशु है तो होया बांग सारा का, या सारा का इलाज करियो, बे सारा ही अब एकदम सही है। तो ठीक जी, राम राम, मानता रहियो। राम राम।